हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज का वीडियो बनाओं, मोला कुछ समझ नहीं आते, लेकिन चलो कल के बात करथन। कल मिलेंव मैं हा अमलेश नागेश भाई से, अउ मिल के का होइस ओकर बारे में बात करथन। अरे बाप रे अमलेश भैया, तो बहुत बड़े फैन होगा, तोरे लिए कुछ भी कर सकता हूँ मैं। कुछ भी? कुछ भी। कुछ भी? कुछ भी। कुछ भी कर सकता हूँ? कुछ भी कर सकता हूँ। तो रानू का नंबर दे दे। खत्म। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, बदल दिया, जिंदगी बदल दी। नहीं, ये मजाक हो रहा है। देखो यार, ऐसे वैसे बात तो कुछू नहीं है, लेकिन अमलेश भाई कैसे आदमी हरे, एला आप मन घलोक जानथो अउ महू जानथो। वो हर आदमी से दिल खोल के मिलथे अउ अपन थोड़ा बहुत टाइम जरूर देथे। देखो यार, अमलेश नागेश से तो वैसे मैं मिलते रहता हूँ, एकर से पहले दो बार अउ मिल चुके हूँ, लेकिन वो टाइम फोटो वगैरह शूट नहीं करे रहेंव। कल मिले हूँ तो फोटो वगैरह शूट करेन, देख लेव थोड़ा बहुत कैसे हे तेला। कल अमलेश भाई से मिले हूँ तो अमलेश भाई सीधा बोलथे, "भाई, यूट्यूब कैसे चलत हे?" कही। अब मैं सोच में पड़ गया, का बोलूँ ऐसे करके। तो मोर एक झन दोस्त आवे लक्की ध्रुव, वो ह सब चीज़ बता दिस कि ये हा तोर भिंभोरा के पांचों एपिसोड के रिव्यू वीडियो बनाए हे कही। त का हे, अमलेश भाई ह मोर चैनल ला सर्च मार के सबो वीडियो ला देख डालिस। एक ठन चीज अउ बताना चाहत हूँ, ये फोटो में देखो, जो छोटू दिखत ना, ओकर एक ठक वीडियो बनाए हे, शॉर्ट स्लो मोशन, बचपन के याद वाला। अगर अमलेश भाई ह वो वीडियो डाल दिही त सपोर्ट जरूर करहू, काबर कि अमलेश भाई ह हर जगह के मदद करे बर तैयार रथे, अउ वो हमेशा मदद जरूर करथे, तब सपोर्ट कर दो यार। अगर आप मन ह अमलेश नागेश से रिलेटेड कुछ कमेंट करना चाहत हो तो बिल्कुल कर सकते हो, मैं रिप्लाई जरूर करहूँ, अउ ओकर आने वाला वीडियो के अपडेट मैं आने वाला वीडियो मन में जरूर दूहूँ। त चैनल ला सब्सक्राइब करके रखहू, अउ महू ला सपोर्ट करहू।